अम्मा, मैं जात हंव काम म। पांच छह झन लड़का गा, हमर बेटी ला देख देख के सब चल देथे, कोई पसंद नइ करत हे। नहीं अम्मा, तुमन हमर बहिनी में आमा बेचवाथव, आमा बेचइया ल कोन पसंद करही? अगर हमर बहिनी के शादी करवाना हे, त कुछ सरकारी नौकरी के झूठ बोले ल पड़ही हमन ला। ए गुड्डू ह बने कहत हे, आज जेन देखे आही ना, तेला हमर नोनी ह सरकारी नौकरी में हे कहिके कहिबो। लेवा वो, मैं काम में जाते, तुहर रोज रोज के काय काय कचर कचर। ये लगा न गा, कहाँ हे सगा वाला मन, कहाँ पहुँच गे? हाँ सगा। हेलो, कहाँ पहुँच गे गा? मुंगेली ले तो कब के निकल गेन हमन ह, बस ए दे नूतन चौक पहुँचे हवन। हाँ हाँ, बस ए दे आते हन हमन ह घर तुंहर। तुमन यहीं में रुका, मैं जय भाई के ठेला ल उहाँ लेगे बर आमा उमा लेके आवत हूँ। ले आमा ले, 100 के 1.5 किलो। दे, 100 के 1.5 किलो ना, दे दे, इही म 1.5 किलो दे दे। अरे नहीं गा, 120 वाले हे हा। हाँ? अभी चेत 100 के 1.5 चिल्लात रहे ना। ओ तो मैं देला कहत रहे हूँ। का हो गे गा? अरे देख ना यार, 100 के 1.5 चिल्ला के बला लिस, अब आए के बाद 120 कहत हे। कैसे? 100 1.5 किलो हवा ना, ओतके में देना था। इतना चकमका कपड़ा पहिने हा तू, 120 रुपए के औकात नहीं हवे। ए, औकात के बात मत कर। मोर गाँव में ना मोर तीन ठेला हवे, वहाँ बेचता हूँ। देना हे दे, बता। हाँ, तो जा ना, उहे ले लेके आबे, इमेर काबर आए, चल निकल एमेर ले। अबे साले। तो बोल दूँ का भैया ला मैं तो? अरे नहीं, चल, चल, चल। अउ गुड्डू हा का काम करथे? हमार गुड्डू ह एनटीपीसी में ऑफिसर हे। सरकारी नौकरी हे गा? हाँ, सरकारी नौकरी हे। अउ नोनी ह का करथे, कहाँ हे, दिखत नहीं हे भाई। हमर बेटी ह मास्टरनीन हे, सरकारी स्कूल म पढ़ाए जाथे। ओकरो टाइम हो गे आके, आते होही। वो दे आ गे नोनी ह। अरे, ये तो वही ठेला वाली टूरी हे ना। नमस्ते मैडम। तुमन हमर में कैसे झूठ बोलथा भाई? तुम्हर बेटी सरकारी नौकरी में हे कहिके, तुम्हर बेटी ह सड़क में ठेला म आमा बेचथे, अउ तुमन कहिथा तुम्हर बेटी सरकारी नौकरी में हे। इमन कैसे जानिन गा? त तुहरो बेटा कौन सा सरकारी नौकरी करथे? वो तो मुंगेली में आमा के ठेला लगाथे। खुद के तुहर चाल म कीरा परे, हमर बेटी ल नासे लाए हवा। अबे तू है कौन तू? ले न दीदी, कुछ नहीं होय। संगे म बेच लेबो आमा हमन ह। देखत का दीदी, मारा ने कीरा हमन ला।